राम राम जी सभी नै। आप सबके लिए लेकर आई हूँ एक कहानी या कहाणी भी ला लो, और ना तो वैसे तो या सच्ची घटना है, पर कोई बात ना, आप इसनै कहाणी के तौर पर सुन लियो। पर मैंने सुनी है अपने बड्डा तै कि भई या कहाणी सच्ची है, या जो घटना है सच्ची घटी थी। कितै भाई देखो, गाम गुम का नाम तो मेरै याद नहीं है, पर या सच्ची बताऊँ, पर कोई बात ना, कहाणी के तौर पर सुन लो इसनै। तो भाई एक बेटी थी, वा अपने घर आले की जो थी बहुत लाडली कोडली थी, बहुत लाड प्यारा तै पाल पोस रखी थी। और तो उसकी एक शर्त थी, अक भाई मैं जित भी मेरा ब्याह होगा, मैं उड़ै काम नहीं करूँगी। तो भाई कई रिश्ते आते, तो भाई सब छोरी नै देख के तो हाँ भर लेते, क्यों भाई छोरी अच्छी सुथरी छोरी थी, हाइट वेट भी सही थी और सुथरी छोरी थी, पर उसकी एक डिमांड थी कि म्हारी बेटी काम ना करेगी। तो भाई जो आता छोरी नै देख के पसंद कर लेता, पर भाई जब उसकी जो शर्त होती उन्नै भाई कोई ना मानता। तो न्यू ए दिन बीतते गए। तो एक जगह तै एक रिश्ता आ गया, जिस लड़के का उसका रिश्ता है ना, वो लड़का थोड़ा सांवला था। और तो भाई वो जो लड़के का पिता था, वो आया जब उस लड़की नै देखण, तो वो बोल्या, अक भाई हमनै लड़की पसंद है, पर पहले थम अपने लड़के नै देख लो, म्हारे लड़के नै भी देख लो। और तो न्यू बोल्या, लड़के नै तो देख लेंगे, कोई दिक्कत वाली बात ना है, पर म्हारी बेटी घर का काम नहीं करेगी। तो जो लड़के का पिताजी था, वो थोड़ा सा भाई एक बार सोच में पड़ गया, पर वो बहुत समझदार आदमी था। तो उन्नै सोची, अब चलो कोई ना, ठीक है भाई, मान ली हमने आपकी या शर्त, आपकी बेटी नै हम कदे भी काम की नहीं कहेंगे, जब तक या खुद अपने आप नहीं कहेगी, हम इसनै काम की नहीं कहेंगे। और तो न्यू बोल्या, ठीक है भाई, थम मेरे लड़के नै भी देख लो। और तो लड़का के देखणा? अक ना जी, फिर भी एक बार लड़का तो आपनै भी देखणा चाहिए म्हारा। और तो वे लड़के नै देख के आए, तो लड़का नू तो पढ़्या लिख्या था भाई, परिवार भी सही था, जाट जमींदार आदमी का वो था, और बढ़िया परिवार था, और भाई रहना सहना भी बढ़िया ही था, पर वो बस रंग का थोड़ा सांवला था। तो भाई वो जो लड़की का पिता था, वो आया कर देख के और अपनी लड़की तै बताण लग गया, अक बेटी न्यू न्यू थोड़ा सा है तो सांवला, पर ठाट बाट सब क्यां की है। अक कोई बात ना पिताजी, जब मेरी तो एक तो शर्त, जब उननै मेरी या शर्त मान ली, अक भाई वे मेरे पै काम ना करवावेंगे, और तो भाई मन्नै सांवले तै भी कोई दिक्कत कोन्या। हालांकि नू नहीं था कि भाई उस बेटी नै कुछ काम नहीं आवा था, बेटी नै काम सारे आया करते, वा मन की मौजी थी भाई, मन करता तो काम कर लेती, ना मन करता तो भाई टाल कर देती। पर उसनै शर्त रख रखी थी कि भाई मैं सासरे में जाकर काम नहीं करूँगी। और तो उसके पिताजी नै भी या चीज़ भाई शर्त थी जो थी वो सबके आगे रख्या करता, पर वो जो लड़के का पिता एक आया उसनै शर्त मान ली, अक भाई ठीक है। तो भाई हो गया ब्याह, ब्याह होया तो भाई शादी होगी। तो जो वो लड़की का पिता था उसनै पहले ही कह दी थी, भाई मेरी एक शर्त है या, मेरी बेटी काम नहीं करेगी, थम मेरी बेटी नै काम की नहीं कहोगे। अक भाई म्हारी तरफ तै आपकी बेटी नै कोई काम की नहीं कहेगा। अक ठीक है। तो भाई आगी सासरै, आगी सासरै तो सुसरे नै कह दी थी, अक भाई इस बहू पै कोई भी काम मत करवाइयो, इसका नहाणा, खाणा, नाश्ता पाणी भाई आगे तक तैयार राखियो। अक ठीक है। फिर सुसरे नै भी कह दी थी भाई उस तै, भाई अपनी घरआली तै, अक इसनै चुबारे तै नीचे मत उतरण दियो भाई, जब तक या खुद नहीं चाहवै। अक ठीक है। ये भाई ऊपर चुबारे में बात आमती है और कह दी कि बेटी यो तेरा कमरा रै, आड़ै तन्नै नहाण नै, खाण नै, जो भी तू चीज़ मांगेगी, तू मुंह में तै काढ़ेगी, वा चीज़ तेरे आगे आ जाएगी। अक ठीक है पिताजी। और तो भाई 10 दिन हो गए उसनै तो आई नै, वो बता रहा कति जी सा आ गया उसका भाई। उसका भाई लेण आया तो अक बोल्या, भाई, अक बेबे ठीक है? अक हाँ भाई, कति फुल मौज में। मन्नै ना सुई भी ठाणी इस घर में, कुछ काम नहीं। अर मन्नै तो खूब बढ़िया ढाला राखे हैं, अर भाई मैं जो मुंह में तै काढूं हूँ, वा ए चीज मन्नै आगे तै आगे मिल जा है। अक अच्छा है, अक कोई नहीं काम की कहता? अक ना, बावले कित काम, मन्नै तो वा ए बात अक गरम गरम खाणा मिल रहा है, चाय टाइम पे मिलण लाग रही, नहाण नै गरम पाणी मिलण लाग रहा है, मेरी तो आड़ै कति जी सा आ रहा है, अपने घर तै भी बढ़िया है मेरे गेल तो आड़ै। मन्नै तो बावले घरां थोड़ा बहुत काम तो करणा पड़ जा था, मन्नै तो आड़ै वो भी ना करणा पड़ रहा। अक अच्छा है, हाँ, अक तू राजी है ना? अक हाँ, हाँ, कति भाई खूब राजी हूँ। अक तो चाल। तो भाई जो भाई था वो लेके चल्या गया, बोले कि भाई 1 महीने में आ जियो। अक 1 महीने में? अक हाँ, 1 महीने में लेण आ जियो। अर भाई जब 1 महीना हो जाएगा, जब हम घाल देंगे इसनै। अक भाई ठीक है, वो पहला ठीक धरया करते, भाई 1 महीने का ठीक धर दिया। भाई मन्नै भी बेरा पाट्या है ना, मन्नै भी ना बेरा था भाई ठीक के हो है। ठीक यो हो है अक भाई मतलब न्यू कह दिया करते भाई इतने दिन पाछे इस तिथ नै लेण आवेंगे। अक तो उसने ठीक कह्या करते, अक तो उका ठीक धर दिया था कि भाई एक महीने पीछे आवेंगे इस दिन। अक ठीक है तो, अर तो भाई अपना एक महीना होया, तो वो आ गया लेण बटेऊ। वो जो छोरा था वो लेकर चाल पड़्या। अर लेकर चाल पड़्या तो सुसरे ने तो फिर कह दी थी कि बहू पै काम नहीं करवाणा है। अर तो भाई घर आला उसने कोई काम की नहीं कह्या करता, पर ये भी कह्या थे कि भाई देखो, इब एक महीना आड़ै रुक ली है, तो भाई इब 2 महीने तै पहला थम भी लेण मत आइयो। अर तो वे बोले कि ठीक है भाई, हम क्यां ती आवांगे लेण। तो 2 महीने तै इनने भी कह दी कि 2 महीने तै पहला थम भी मत आइयो, अक कोन्या आवें। तो भाई जो बात थी वा तो अपना चुबारे में आवती है, फिर बैठा दी सासू सुसरा ने, अक बेटी आड़े तै नीचे मत उतरिए। अर तो एक दिन तो उसने न्यू हो गया, इन्हें 15 के दिन हो गए, फिर उसके बेचैनी सी बनन लग गई भीतर रहे रहे कमरे में। भाई देखो न्यू कहा करे, यो तो आच्छे पीछे आदमी को हो जा, एक जगह एक कमरे में रहने रहने में तो। अर तो भाई उन्हें तो 15 दिन हो लिए थे, 10 दिन तो उके खूब बढ़िया ढाला मौज मारी उन्हें, पर फिर वाए बात है, उसका तो वो जो कमरा था वो कैद खाना लागण लग गया। अक भाई न्यू किस तरह रह रूँ इसमें, अपने घरां थी जब मैं कितना अपनी काकी ताइयां धोरै, अपनी सहेलियां धोरै घूम आया करती, याड़े तो ये मन्नै किते जाने ना देते। या तो वा नीचे उतरन तै लागी तो वो फिर सासू बोली कि ना बेटी देख नीचे मत आइए, अगर नीचे तू आवेगी तो भाई आसपास पड़ोस के हैं वे न्यू सोचेंगे कि भाई इनकी बहू काम ना करती, इब तू नीचे बैठी उड़ै लागेगी तो बेटी भूंडी लागेगी। भाई मेरे धोरै तो गाम का काम है, कोई ना कोई आया ही रहवे है। अर तो देख बेटी न्यू शोभा ना लावे, अक भाई हम काम करेंगे तू बैठी रहेगी, तो बेटी तू ऊपर ए जा, अर जो तन्नै मांगणा हो हम तन्नै ऊपर दे देंगे। अर तो भाई वा उल्टी चली गई, चली गई तो एक दो दिन और हो गया उसने तो न्यू कर, उसका तो फिर और दूनी बेचैनी होगी। तो उसने तो भाई एक महीना मुश्किल तै करया, अर कह रखी उनके घर आले 2 महीने की, अर तो एक महीना मुश्किल तै करया तो वा बोली अपने घर आले तै, अक भाई न्यू न्यू चिट्ठी गेर दे, मन्नै तो अपने घरां जाणा है, मेरा जी ना लाग रहा। अर तो न्यू बोला ना, मैं 2 महीने की कह के आ रहा हूँ कि कोई बात ना, मेरे कहे तै भाई तू मेरी चिट्ठी गेर दे म्हारे घरां, मैं फिर आ जाऊँगी। तो जो उसका घर आला था भाई, उस छोरी का, उसने चिट्ठी लिख के अर उनके घरां भेज दी तार। तो आ गया उका भाई लेण, तो वो तो अपने भाई ने देख के रोण लाग गई, अक भाई मन्नै तावळा सा आड़े तै ले चाल। तो ले चाल तो ले गया भाई। घरां जाती है, वा तो अपने माँ बाबू के गले लाग कर रोवे। अक बेटी क्यां ती रोवे है? अक बाबू वो तो जेल तै भी भूंडा हो गया, जेल में भी आदि कैदियां ने बाहर भीतर कर देते होंगे, अर मन्नै तो वे जीने में तो नीचे ही ना उतरण देते। अर तो न्यू बोली, फिर बेटी तन्ने ये तो कही थी कि मैं काम ना करूँ। न्यू बोली, जब काम की तो नाटी थी, न्यू थोड़ा ना कही थी कि मन्नै घर में भी ऊपर नीचे ना हांडण दे। अक बेटी वे भी देख इज्जतदार आदमी है भाई, उनने कह दी थी कि तेरी छोरी ने कमरे तै बाहर नहीं काढेंगे हम, तेरी छोरी जो मुंह में तै काढेगी आगे तै आगे मिलेगा। अर तो भाई देख उनने भी अपना जबान के पक्के थे भाई, उनने तेरे पे कोई काम नहीं करवाया ना, कहना मेरे पे कोई काम ना कर, पर न्यू तो मैं ना रह सकती, जुकर वे रखे हैं। अर फिर अक मेरा तो कोई ना, मेरा तो जी ना बन रही है, अक जी ना बन रही है खां। अर तो भाई होगी तड़के गई थी वा सांझ ने, वा तो थोड़ा थोड़ा काम अपना घरां उड़ै करण लाग गई। तो के माँ बाबू भी देखण लाग रहे, हाँ छोरी का तो किमे असर सा होया दिखा है। पर वे बोले अक भाई हम तो चौधरी, तेरे चौधरी ने तो न्यू भी ना कह सकते अक भाई म्हारी छोरी घर का काम करेगी। तो न्यू कह देंगे अक भाई तम तो रोज जबान बदलो हो, कदे क्यां की शर्त रखो, कदे क्यां की शर्त रखो हो। आज तम काम की कहो हो, 10 दिन पाछे तम फेर कोई और क्यां की शर्त रख दोगे। अर तो न्यू बोला, देख बेटी मैं भी ना कहूँ भाई, मैं भी जाट जमींदार आदमी हूँ, मैं भी या चीज़ ना कहूँ कि मेरी बेटी काम करेगी। जो तन्नै करणा है तू इब अपने हिसाब तै कर। अक ठीक है, तब मन्नै पापा छोड़ आ मेरे सासरे उल्टे। अक के करेगी? अक वो काम भी मेरा है। अक ठीक है, तेरा है, तक जा तै बेटी। छोड़ आया उका भाई, उका छोड़ के आया तो उका भाई, उकी सासू बोली, अक बेटी जा बैठ जा, मैं गिलास पाणी का ल्याऊँ हूँ। अर तो वा बोली कि ना माँ, मैं अपने आप पी लूँगी, कोई बात ना। अक ना बेटी, मैं ल्या दूँगी। अक ना ना ना, मैं अपने आप पी लूँगी। अर तो सासू बोली, जा बेटी ऊपर चुबारे में जा तू, मैं तेरी चा चू बना के ल्याऊँ हूँ, तेरे ताईं रोटी पाणी ल्याऊँ हूँ। अक ना माँ, मैं रोटी भी मैं अपने आप पोऊँगी अर चा भी मैं अपने आप, मैं अपनी भी बनाऊँगी, तेरी भी बनाऊँगी। आप बैठो, मैं आप ताईं चा बना के ल्याऊँ हूँ। अर तो वा न्यू बोली, ना बेटी, तेरा सुसरा आंते मेरे पै छो में आवैगा। अक भाई बहू ने न्यू कह रहा के मन्नै बहू तै काम नहीं करवाणा है। अर तै न्यू बोल्या कि ना, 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 ना माँ, मैं अपने आप पे रोटी पोऊंगी। अर तै भाई आ गया इतनी देर में सुसरा, देखा तो बहू रोटी पोण लाग री चूल्हे पे। अर तै सुसरा बोल्या, यो के हो रहा है? अक के हो रहा है? अक भैया बहू रोटी क्यों पोवे है? अक जा बेटी जा, जा ऊपर आराम कर ले। अर तै भाई वा बोली, ना बाबू, मन्नै हाथ जोड़ के माफ कर दो। अर भाई मेरे तै गलती होगी, अक भाई मन्नै या शर्त रख रखी थी, अक भाई मैं काम ना करूँ। भाई काम तो देखो करना पड़ेगा, न्यू ठाली बैठे बैठे तो आदमी न्यू ना मर जाएगा, बोर हो जावे, हैं। अर तै भाई देखो उस आदमी ने, उसके सुसरे ने कितना भाई बढ़िया काम करया, कितना दिमाग लगा के, भाई ज्ञानी आदमी था, उसने सोच लिया था कि भई या बहू किस तरह लाइन पे ल्याणी है। तो भाई उसने या शर्त रखी थी, तो उसके सुसरे ने भी भाई अपनी सूझबूझ तै वा बहू देखो अपने आप ठीक कर दी भाई, अपनी लाइन पे ल्या दी। अक भाई उसके सद्बुद्धि आ गई, भाई देखो काम तो कर्म है, तो काम तो करना ही पड़े भाई। हम मनुष्य का जीवन होया है, जन्म लिया है, तो भाई अपने कर्म तो देखो करने चाहिए भाई, कोई थोड़ा कर ले चाहे कोई घणा कर ले। तो भाई न्यू कहैं अक वा बहू फिर इतना कमाई, इतना कमाई, अक भाई गाम में न्यू हो गया कि भाई इसके सी बहू तो शायद किसे का आ रही है। तो भाई वा बहुत कमाया उसने, खेत में भी, घर में भी, और अपनी सासू सुसरे की भी खूब सेवा करी उसने। तो जी कोई भी अपनी बेटी की या डिमांड मत करो अक भाई मेरी बेटी काम ना करे। देखो भाई, हाँ, अपनी बेटी ने यो कह दे कि बेटी जो तन्ने ना आता हो, तो अगले के घरां जाके यो कह दो कि भाई मन्ने यो काम आता नहीं, आप मन्ने सिखा दो, मैं यो काम कर लूँगी। तो जी देखो, पर इतना सपोर्ट नहीं करना चाहिए अपनी बेटी तै कि भाई म्हारी अगला पै या भाई शर्त रखा है कि म्हारी बेटी काम नहीं करेगी। देखो भाई, बेटी ने जन्म लिया तो काम तो करना ही पड़ा है भाई, घणा कर लो, कोई घणा कर ले, कोई थोड़ा कर ले। तो देखो जी, काम तो भाई अपना कर्म हो है, काम तो हर एक इंसान ने करना चाहिए। तो भाई हाथ जोड़ के विनती करूँ हूँ, बताइयो आपने या कहानी किसी लागी। अगर आपने कहानी अच्छी लगी हो या बात अच्छी लगी हो तो भाई कमेंट में ज़रूर बताइयो। हाँ, या बात है सच्ची, पर कोई बात ना, कहानी के रूप में सुनी हुई है आपने, तो बताइयो किसी लागी आपने या जो बात थी। तो भाई सभी ने राम राम।